हसिन दिलरुबा, प्रेम, धोका व हत्या। प्रेम, पागलपन, अपेक्षा व हत्याया थुगु बाखं यक्व हे ल्वःवंक न्ह्याइ। रोमान्स व रहस्यं भरिपूर्ण दुगु संकिपाय् निर्देशक विनिल मेथ्यूं हसिना दिलरुबाया बाखंयात यक्व हे नापतौल यानाः पेश याःगु दु। गुके हरेक दृश्यं छुं न छुया रहस्यया पर्दा उठे याइ। सस्पेन्सं भरिपूर्ण तापसी पन्नु, विक्रान्त मैसी व हर्षवर्धन राणेया हसिन दिलरुबा गथे च्वले? स्वकुमि भाजु मय्जुपिं, स्वयादिसँ थुगु रिपोर्टय्। थुगु संकिपायात विनिल मेथ्यूं निर्देशन यानादीगु खः। थुगु संकिपाय् कथा, पटकथा, संवाद कनिका ढिल्लों च्वयादीगु खः। थुगु संकिपाय् तापसी पन्नु, विक्रान्त मैसी, हर्षवर्धन राणे, आदित्य श्रीवास्तवया अभिनय खंके फइ। थुगु संकिपा छिकपिन्सं नेटफ्लिक्सय् स्वयादी फइ। प्रेम, पागलपन, अपेक्षा व हत्या थुगु बाखनय् यक्व ल्वःवंक न्ह्याइ। रोमान्स व रहस्यं भरपूर दुगु थुगु संकिपाय् निर्देशक विनिल मेथ्यू हसिन दिलरुबाया बाखंयात यक्व हे नापतौल यानाः पेश यानातःगु दु। गुकी हरेक दृश्यं नं छुं न छुं कथंया रहस्य पर्दा। तापसी पन्नु, विक्रान्त मैसी व हर्षवर्धन राणाया हसिन दिलरुबा गथे च्वले? थुलि धाःसा पाइ मखु कि संकिपाय् दिनेश पण्डित नं छगू अदृश्य भूमिकाय् दु। सुया प्रभाव रानी व रिसु विक्रान्त मैसीया जिन्दगी खने दइ। रानी कश्यपं धयादी, बेस्ट क्राइम उपन्यासकार दिनेश पण्डितं चिचिधंगु शहरय् ततःधंगु हत्या याकी। अले थुकिया बाखं थथे न्ह्याइ। दिल्ली च्वनी धाःसा रिसु हरिद्वारया ज्वालापुरय्। रिसु एकदमै सोझो जुइ गौ प्राणी, तर रानी धाःसा ठ्याक्क हे भिन्न। वय्कः यक्व चञ्चल स्वभावया जुइ। न्हापां आत्महत्या यायेगु धम्की बी। अफसोस, धम्किं ज्या याइ मखु। युवा व युवती निम्हं राजी जुइ धुंकी। इहिपा जुइ। आधुनिक श्रीमती रानी थःम्हं मिजं नाप प्रेम व रोमान्सया अपेक्षा याइ, तर बिचरा रिसु रानीया न्ह्यःने छुं नं याये फइ मखु। व रानीया न्ह्यःने अथे हे गले जुइ। रानी रिसुयात लिक्क सालेत अनेक प्रयास याइ। रिसुं नं थःगु पुरुषार्थ क्यनेत अनेक प्रयत्न याइ, तर रानीयात केवल निराशा ल्हातिं लाइ। छन्हु रिसुया छेँय् रिसुया किजा नील हर्षवर्धन राणे छेँय् वइ। नील अर्थात् हर्षवर्धन राणे छेँय् वइ। रानीयात प्रेमलापय् लाकाः नील अन थासं छुं हे मधासे वनी। रानी यक्व हे निराश जुइ व रिसुयात वय्कलं दक्व खँ कनी। थुलि खँ न्यनीबलय् रिसुयात तःधंगु धक्का लाइ। रानी थःगु गल्तीयात पस्ताचानाः यक्व हे माफी फ्वनी। तर रिसुयात धाःसा सह हे याये मफय्क धं पिहां वइ। रानी अनेक कथं क्षमा फ्वने धुंकाः क्रमशः थुगु खँ बिस्तारं कमल जुइ। फुक्कं खँ पाय्छि जुयावनी। रानी व रिसुया वैवाहिक जीवनय् हाकनं छकः नील युटर्न यानाः लिहां वइ। हाकनं छकः छेँय् तःधंगु धमाका जुइ। व हे इलय् उगु छेँय् विस्फोट नं जुइ। अन रिसुया ल्हाः लुया वइ। वय्कलं रानीया नां ल्हातिइ ला च्वयातःगु खने दइ। प्रहरी प्रशासनं रानीयात शंका याइ। रानी थःगु हे प्रेमी नाप मिले जुयाः थःगु भाःतया किशोर रावतया भूमिका म्हितादीगु दु। वय्कःया अभिनयं नं संकिपायात मेगु हे जोरदार व विश्वसनीय दय्कूगु दु। समग्र धायेबलय् फुक्कं कलाकारतय्सं थःगु भरपूर कलाकारिता थुगु संकिपाय् ब्यूगु दु। मर्डर मिस्ट्री हसिन दिलरुबाया हरेक सिनया लिपा ब्याकग्राउन्ड अर्थात् पार्श्व संगीत ताये दइ।